ईश्वर करुणया दज्जात् सदा मंगलम् आम्नायो धरणे सुमीनतनुभृद्गीर्वाण भक्तप्रियो धाम्ना मोदिततापशुभकरो विश्वम्भरा सम्भवः नाम्ना भीतिहरो नरावृद्धरः प्रह्लाद भक्तप्रियः प्रेम्नामशुभमातनोतु भगवान् अर्चावतारोत्सवे कल्याणैकविलक्षणे मणिमये कल्याणसन्मण्डपे कल्याणाङ्कसुलक्षणा नववधू कल्याणरूपं वरम् कल्याणाङ्कवायुकन्नररिपुः कल्याणलक्ष्मीयुतः कल्याणं सर्वं करोतु भगवान् अर्चावतारोत्सवे सहमङ्गः करदर्शितात्मनिलयस्येषजलाधीश्वरः सोमाहस्करलोचनो मणिगणे सम्भूषितो मङ्गलम् श्रीमद्वेङ्कटनायको भगवस्वर्त्यावतारोत्सवे गौरीश्रीमय गोपतिर्गृहपतिर्गोदावरी गोचुरी गंगास्यन्दन शब्दलोलुपसभा गंगाग्रसंवर्धिनी गान्धारी गजगामिनी गजरिपुः पूर्वं तु वा मङ्गलम् ॐ श्रीविलसत्सुभास्वयुगलश्चक्रादितिं जयुधः श्रीवैखानसवैदिकार्चनविधिर्ब्रह्मोत्सवाराधितः ब्रह्मेशादिसुरेन्द्रवन्दितपद श्रीवेङ्कटाद्रीश्वरः कल्याणं भवतां करोतु भगवान् अर्चावतारोत्सवे काञ्चमण्डलवाहनोत्सवनिताभीष्टार्पणे पण्डितः कोदण्डायुधखण्डिता सरलसद्ब्रह्माण्डभाण्डोदरः वेदरिहरस्त्रिदण्डयतिभिर्दण्डप्रणामाधृतो वेदण्डाचलराक्षुभं दुहितवस्वर्चावतारोत्सवे सीतालक्ष्मणमध्यभागशुभगो गोदावरी तीरगो हल्या सुन्दर विग्रह प्रदरजो राजत्वधाम्भोरुहः भक्तासक्तरथेष्टदाननिरतो भद्राचलाधीश्वरः श्रीरामः शुभमातनोतु भगवान् अर्चावतारोत्सवे लक्ष्मीयुक्त